त रउआ लोगन के खातिर फिर से आ गईल रउआ लोगन के है गरीब छोट भाई एगो और नयका गनवा के अपडेट जानकारी गुड न्यूज लेकर। ए बाबू, अब भोजपुरी में जब जब कौनो भी गाना देहले बाटे नीलकमल सिंह, गनवा भैया एकदम कहाँ से कहाँ पहुँच जाला हो। त रउआ के है छोट भाई आ गईल बा नयका इनके गनवा के जानकारी देवे के खातिर। त रउआ लोगन के हम बता दें कि जब जब नीलकमल सिंह कौनो भी गाना लेके आवत रहन तो हमें वीडियो में रउआ लोग दिखल ही होगी कि सृष्टि उत्तराखंडी नीलकमल सिंह के साथे डांस करत नजर आवत रहने। लेकिन हम कई दिन से देखा ताटी कि उनकर जोड़ी थोड़ा सा डगमगा गईल बा। अब अलग अलग एक्ट्रेस के साथे आ नया नया धमाका कर रहा बाटे भोजपुरी के सुपरस्टार नीलकमल सिंह। तो रउआ लोगन के बता दी जवन इनकर नया गाना आवे वाला बा, वही नयका गानवा के अपडेट आपके गरीब छोट भाई देवे के खातिर आ गईल बा। तो रउआ लोगन सबसे पहले हमारे स्क्रीनिया पे पोस्टर देख रहल बानी, जौने गानवा के टाइटल बा बाबू दुपट्टा मलमल के। और यह वीडियो में आस्था सिंह नीलकमल सिंह के साथे डांस करत नजर आवे वाला बानी। नीलकमल सिंह और भोजपुरी के जवन ट्रेंडिंग स्टार बाटिन जेकर नाम शिल्पी राज है, उन्हीं के आवाज़ में ई गानवा के लॉन्च कैल जाई। ई वीडियो के डायरेक्ट कैले बानी विवांशु तिवारी जी, म्यूजिक देले बाटे शुभम राज SBR जी, और ई गानवा के लिखले बाटे बड़ भाई आशुतोष तिवारी जी। तो रउआ लोगन हो जाए तैयार, 26 मई के सुबह 10 बजे ई गाना के लॉन्च कैल जाई। VYRL भोजपुरी यूट्यूब चैनल बा, और वही चैनलवा से दुपट्टा मलमल के ई गानवा के लॉन्च कैल जाई। तो रउआ लोगन हमेशा प्यार दुलार सपोर्ट जरूर बना के रखें अपने आई गरीब छोट भाई के ऊपर।